माड़ी तले नै हो ले नै। ए माले, और कितनी कहूँ? भगवान नै एक तो तू इतनी लंबी बना दी, ऊपर तो ये तो सड़ा धर दिया, अर मैं कुर्सी पर चढ़ के भी छोटी। देख। बोझ भी होवे है। मौसी राम राम। ए शालू, राम राम बेटी। क्या करण लाग रही है? ए माड़े है। राम राम। धर जा। राम राम बेबे। राम राम बेबे, राम राम। नू क्यूकर एकदम तै? एकदम तै क्यों ना, बस हम बैठ के आई हूँ। ये तो बता तो देती, फोन भी करना हो है। के बात बेबे, नू एकदम सरप्राइज दिया था, अच्छा ना लग्या तने? ए, तो बेबे नै न्यू दिखाणा चाहवै थी अक बेबे, मैं बिना खुड़के दौड़के का आऊंगी। मन्ने तो मौसी की याद आ रही थी, फिर मैं खाए जाऊँ। चल कोई ना, नू कर। सही है। तू चल बैठ भीतर। याद आती रहेगी। चल ए बेबे, चल। हाँ। हो गया? इब तो मौसी, मैं आड़े घणे दिन रुकूंगी। अच्छा है। और मन्ने नू सोची तेरे पैर पर गुमड़ी गामड़ी हो रही है। ए, हो रही सै, माड़ी सी बाल तोड़ ले खड़े। अच्छा, हाँ। मैं तो आई तेरे हालचाल पूछण नै, तू चढ़ रही है कती छत पे। के करूँ बेबे, काम तो करणा ही पड़ेगा। इसके बेचारी के हाथ में लाग रही सै अर मेरे पां में लाग रही सै। दोनों सासू बहू हम तो इसे हो रहे हैं। फिर भी मौसी, या तो स्याणी सवासण सै, तन्ने अपना ध्यान रखना चाहिए। ए, मेरा ध्यान रखणा तेरी बेबे आ रही। अरे इसका ध्यान रखने मैं आ गई। बस करो इब, सारी बात अड़े ही करोगी के? मौसी। मैं हाथ धो के आऊँ, तू चल। मैं तो गोबर के हाथ धो के आऊंगी। अच्छा, आजा तावड़ी आजी। हाँ। आज मैं हाथ धुआ दूँ। बेबे, ये बात मन्ने अच्छी सी तो ना लागी। बाकी तेरी बाहण है, घणी सी तो मैं कहूँ कोन्या। बाकी न्यू कह्या करै अक कवारी छोरी अर ब्याही होड़ बाहण के घणे दिन ना डट्या करते। लोग है ना, बात बनाया करै। माँ, अच्छी तो मन्ने भी ना लागे, पर करूँ के? या मान्ने भी तो कोन्या। मैं तो नाटूं भी घणी बार हूँ अक भाई नू ना आया कर रोज की रोज, पर के करूँ, सुणदी ना, नू कसे याद आवे, याद आवे है। हाँ, तो याद आवे है ना, तो इसने याद करवा के अर बखत भेजण की, देख पाणी नीचे जा रहा है। आ जाएगा इतना तो। बखत भेज बेबे इसने। ठीक सै माँ, मैं करूँगी बात, दिखा। ले चा बना दे उस ताई। बना। ना न्यू कह देगी, मन्ने भीतर भेज दी। अर आप ले, थोड़ा सा और गिर बेबे। ए मेरी माया। बस, चल, और मैं धो आऊंगी। ना, थम भी चलो ना फिर। हाँ, चल आऊँ हूँ मैं। ये ढक आऊँ, उसको पड़ जाएगा। तेरा बाबू बरगा अणसुच्चा है वो। ओहो, राम राम जी। राम राम जी, आप किस टाइम आए? थारी नजर पड़ी जब बे। तम तो याद करते नहीं, मखा मैं आ जाऊं मिलण ने। ना ना जी, इसी किमे बात कोना, याद क्यों ना करते, याद तो कराए हाँ। के बात है, जिम जाम ज्वाइन कर ली के, किमे ठाडे होते आओ हो? ना ना, कुछ ना, बस घर ना डांगर बंध रहे हैं, खाण पीण का हिस्सा आ जाए। भाभी किसी चीज की कमी तो छोड़ दी कोनी, बस नू है फिर जिद्दे देह में फर्क पड़ रहा है। हाँ हाँ, आपके सब क्याहें में फर्क आ सके है, लेकिन शर्माण में रत्ती भर भी नहीं। मन्ने देख के इतने क्यों शर्माया करो? ना जी, आपने लगा शर्माऊं हूँ मैं, मैं कड़े शर्माऊं? तो बताओ, शर्माणा क्या था घर के माणसां तै? ना जी, नोए हंसते बोलते रहा करो, अच्छे लागो। ठीक सै, कहो तो जाऊं फिर मैं। के बात है, बोर हो गए मेरे ते? ना। आजा भीतर, आजा, चा पाणी बनावांगे, बतलावांगे, बैठांगे, काम भी हो जाएगा और तेरी चा भी बन जाएगी। देवर का मेरे धोरै तो भाजण की लाग रही है और भाभी मन्ने ले जाण में लाग रही है। कोई बात नहीं, इब तो मैं इसे घर में रहूंगी। तू भी जब खड़ी हो जा। ओहो, या रामफल आली भैंस तो देख ले, साधना देखदी ए इस तरह हो जा है, तने बेरा ना के देख लिया। बेरा ही ना, और खुली और छोड़ दे ही इसने। और खोला ने नू कोनी बांध ले, तरवा दे ना, गित्ताली आऊंगी। जमाई भुंडी होगी या तो, एक खान की रह रही है। हाँ। खोर में तो काढणी पड़े है। ए, पाणी में बड़ के ल्याए सां काट के दादी। नू के बेरा सै इसने। सड़ देसी। घर न रहणी है, नू फोला फोला लग गया रे। हाँ। अड़े गेर दे, मैं ले जा पाछे, वो हो रही दोनों दुखी। दुखी क्यों ना हुआ, एक तो आली होगी और ऊपर तो इसमें इतना बोझ है। या नाली भी साफ करनी थी नीचे तो, पाणी देख कम आओ है। मैं तो रोज ही साफ करूँ हूँ। हाँ बेबे, गाल में झाड़ू भी ना मारी, बोला क्या करे थी तू? माड़ी बखत तक कर लिया करे। आए माँ, उठी तो बखत तो थी, पर तने बेरा कई काम हो जे हैं। आए बैरण सी चाले करगी तू तो, वा टींगरी भी तो सै घर में, वा भी काम करवांदी होगी गेला लाग के, अक दोया पे भी ना हुंदा। अम्बे, वा घर न टिके जदे तो, जाली वा तो तमन्ना के। तमन्ना के जाली? के बात? सुबह रे पहले तेरे तारे हटे रहे के? क्यों कित हट गए? हम बे छोरी किते जा ए ना सकदी पूछ्या बिना। अरे वा सै इसी, बिना ए बताए चली जा है निकम्मी। बता रोज के धरया हुड़ै। अरे तमन्ना बुलावे सै, जिब जा या छोरी। तो बेटा अरे कम तै कम पूछ तो ले। पूछणा के था इसमें, गई तो गई। या सकाव जो उसने किमे आडी अड़ाई और किमे कोनी। आई, तेरै न्यू समझ में ना आंदी, कम तै कम न्यू तो कह देंदी, माँ नै आ लेण दे, तेरा भाई नै आ लेण दे, तन्नै घाल दी पाछै तै। इसने तो टायर पर पानी और गेरया होगा, जा, जा, साइड तै कदे भी आ जा। घाल दी, मैंने कुछ ना कही। अर फिर माँ, वा कहण लागी कि मन्नै जाणा है, मैं घणी नाटूं हूँ रे, तो गाम आळे मन्नै के कहवैं रे, अक सौतेली है, अर भाभी नै सुहांदी कोन्या। मैं तै न्यू कह दी, जा फिर, जितने दिन तेरा जी करे ना, हाँ, देख, उतने दिन। देख कितनी राजी हो रही है, जा फिर, हैं, धांधली। अर कान का कड़ा गेर दिया तन्नै? हाँ, खो गया। ले, बकवा दे किल्ले म्हारे और किम्मे कोनी। सच्ची आड़ै लाग रही थी। नकली का था के असली का, न्यू तो बता दे। असली का था, माँ। सोना के पहरा राखे सै। ये तन्नै पहरा राखे, नकली भी तो पहर सकै, मैं भी तो पहर रहा हूँ नकली। हैं? इसने पहरा दे के, के बिगड़ जाएगा इसका? मैं के खेत में जाऊँ हूँ, क्यों कहता है? लोगां की बहू है ना, इतनी इतनी टूम पहरे रहवैं हैं, एक मैंने कान के पहन लिया, थारा रोना पड़ गया। अर दे मुंह देख के सुथरा करे सै। लोगां की मारूंगी, देख लिया लो था, गली में खड़ी होकर जुलूस काढ तू। मैंने के जुलूस काढ दिया? बालन टोले साइड देसी, नुकसान हो जाएगा ना घणा मोटा। माँ, भीतर नै हो लेते हैं। अड़ै खड़ी बाहर ना मैं। अर तू भी आ जा। झाड़ू तो काढ लेण दे। झाड़ू काढेगी, गारे ला दे ना। ये लाइट कोनी आ रही आज? लाइट आवे कदे थारे गाम में? मेरे तो कोन्या कट्टा है, मैंने नरा काम कर लिया। मेरे भरोसे डांगर बांध रखे हैं, बेच दे, मैं के दूध पीऊँ हूँ? फिर नींद की नींद लिकड़ ले गाम कानी, जब न्यू भाजण नै हो री, भीतर नै आके गारे क्यों ला दे ना? कत्ती भी कोन्या लिकड़ूं, तू न्यू चाहे ना, अगर मन्नै काढ के दूसरा ब्याह करवा लेगा, कदे भी आप सपना पूरा कोनी होण दे। तन्नै देख के दुखी सूं, मैं तो गाम राम तै न्यू और कहूंगा कि ब्याह ना कराया करो। चाल, कसम है, मेरे बिना कोन्या कटे थारी ज्वार भी। आगे ना बढ़ा। सिंगल जाए रखियो, काम ना करियो कि मैं भीतर ना होकर। आ क्यों बेहूदे हो रहे हो? इसनै कोन कहंदी माँ तू? फावड़ा ल्या। देखो, डोड सा मखड़िया है। हाँ। इसी राजी होकर खाऊंगी। देखे, सुणै है के? हाँ। तेरा किमे कीड़ा कांटा लड़ जाएगा, तू एक काम कर, भीतर जा। अर वा बहू कड़ै जा रही सै, तू एकली लाग रही। अरे आवै थी वा बहू भी, न्यू बोली मैं कटवा ल्याऊंगी। फिर वा शालू आ रही है, तो उसकी रोटी राटी बनाने लागी। काट दूंगी, देखिए कितना खड़ा है। हैं, सारा बगड़ उर दिया इसने तो। अरे तो भागवान काट ते देगी। अरे यो तेरा पां पै ओट गुमड़ा हो रहा, या तेरी पिंडी थोर होई रहे 24 घंटे, या दुखती नहीं होगी, पसीना लागे जब। फिर काम करना छोड़ दूं? काम तो करना पड़ेगा ना। वा भैंस खड़ी बाट देखेंगी, न्यू कहेंगी, "आज म्हारी मालकण किमे ल्याई कोनी हरा चारा।" अरे तो वा बात तो ठीक सै, पर काम करण तै पहले पेट में भी किमे होणा चाहिए। तन्नै रोटी भी ना खा राखी है, तू आड़ै लाग रही, गर्मी में चक्कर आ गया ना, लेणे के देणे पड़ जाएंगे। देख, हारी हो चाहे बीमारी हो, लुगाई नै सारी चीज देखणी पड़ै है। तू चिंता क्यों करे है? किमे ना हुआ। अरे ब रोटियां का टेम ना होया था, मन्नै न्यू सोची इतना तो दो गठड़ी बना देगी, खा लेंगी बेचारी, लाइट आओगी जो। न्यू उनकी जा सै, बुरट साड़ है, अरे चप जाएंगे धोती में। तो फिर चप जाएंगे तो उतर जाएंगे, बतावे धोती खींच के ले जाएंगे मेरी। अच्छी बात करे। वो मैंने को थी, या शालू आ तो रही है, पर मन्नै घणा सा अच्छा काम ना लाग्या। वाह वर्मा, आड़ै मीटिंग बैठा रहे हो, अठ गाम पंचायत कर दी तमने। मेरा उड़ै गळा सूख लिया रुक्के मार मार के, माँ की। अरे भाई, मन्नै तो सुणी नहीं, तेरे आई आवाज। भाई से रुके रह रहे हैं, फिर तेरे कम खा लिया कर। कसूते हो बाबू, मेरे गेला लाग लिया। अरे माँ, क्यों दुखी हो रही आड़ै? हाँ, दे दे इसने दराती, ये छोरा हो लेगा दुखी। भाई इतना दुखावा ना, अरे तो डॉक्टर लाग रहा भाई, उसने पाड़ दे, साफ सफाई हो जाएगी बगड़ की। तो मैं छुट्टी सांस ते तेरी। मैं कर दूंगा, ये मुंजी पण तो बाहर भी लिकड़्या रे बाबू। किसे ने देगा 100-200 रुपये, काट लेंदे घास नाड़ के, रखिए सांप सपड़ो। 200, दे दिए। 200 रुपये? अरे तेरी माँ ने दे दिए, मन्ने दे दिए, बा हम काट देंगे। अरे पैसा हुआ बड़े है मेरे यार। अरे खाल उतर जा माणस की काम कर कर के 200 रुपये दिहाड़ी। थारा तो किमे दूर है के? सब किमे तो थारा है। हाँ बेटे, ये मैंने को थी। वो छोरी थी किमे ल्या दे। किस थी? शालू आ रही है ना। अच्छा, शालू आ रही है? तो माँ मेरे ती बता देंदी, मैं ले आऊं किमे काजू कतली डब्बा, बता जी सा हो गेला तम खाओ। अरे काजू कतली कोन्या, मन्नै तो है ना हलवाई की कह दी, हलवा बना देंगे, अपने घर का घी रहा है, क्यों पैसे फूको भाई बेमतलब की बातां पे। भाई, दो पैसे बचाया करे सै, तेरी माँ ठीक कहण लाग रही सै। अरे घरां घी हो जा तो ओटड़िया के लीप दिया करे के। तू मन्ने एक बात बता, साली का नाम सुणते ही तेरे गलूरे लाल क्यां तै होगे? अच्छा, देख मन्ने कहे माँ, मेरी मौसी का बेरा पाट जा रहा ना, आण लाग रही है, अड्डा बाजार दा साइकिल लेके चूं चूं करदा, सुणे भी ना करदा किसी की। म्हारी बात किमे और थी। थारी बात अर गधे की लात। हाँ। अरे काट दूंगी मैं, जा तू न्यू। सुन। पीसा लेने के दिन है, बैठ के खाओ ना आराम तै, ऑर्डर दिया रो तुम तो, छोड़ दो इसने। भाई, वा मोटरसाइकिल खड़ी सै, उसके अगले टायर में भाई मन्ने लगा हवा कम सै, हवा भरवा ल्याइए। 20 रुपये लेवा वाला। अरे 20 रुपये दोनों टायरा के ले, कदे उसमें भरवा का जा, एक में भरवाओगा तै भी 20 लेगा। सुन ली मेरे बाबू की बात, कल बेरा के कहता, माँ बाबू हवा कम है। भाई, पछला में भी कम कर लिए, 20 रुपये तो लेगा, ताजा हवा भरी जाएगी। और उस हवा ने काट के भाई, और फ्रेश हवा भरवा ली। अरे ओ, जी लेण दे न बाळकां ने, है क्यों कती गू में तो चणा ठाण हो रहा है। चल घरां, छोड़ दे, पड़्या रहने दे इसने। देख आप, ना आप करया। कटवा दूंगा इसने, कती साफ पाओगा तने यो आंगण। और बता। चल तू आजा, देखा कितना ले, दराती तो दे दे। फिर दांता गेला काटेगा यो। चल बाबू, चल। हफ्ते में दो बार मालिश करवाया कर। कती जमा इसे झरड़ाए झरड़ाए बाल हो रहे हैं, ध्यान नहीं रखता अपना कती भी है। सब काम कर दे तो माँ कर दे बस। रगड़वाए जा, रगड़वाए जा, के करके मानेगा? अरे भाई, तू भी आ जा, तेरे भी रगड़ दूंगी। ल्यो, यो बैग तो ल्यो। और टिफिन पैक ना होया, आज मैं लेट होगी। सही है, बस थारा भी यो सीन चल रहा है सारी हाण, कोड्डे पे देख ले। एक काम पहले करण का होया करे, एक पाछा करण का होया करे। के पाछा माँ, फिर न्यू कहण लाग जाए, भूखा मरे है। तो एकली में कितना काम हो जाए, न्यू भी तो देखो तम। कोई बात ना, आज कैंटीन में खा लियो। तो चार टूक घालने यार, इसमें फांसी आवे, दे दे, रहण दे। ओए, मेरी भाभी के मन क्या जा रहा है? ए बेबे, तेरी मेरी नरी चल है। जब रोटी ना बनी तो एक घुट चाय बना दी। हाँ माँ, इब्बे बनाऊंगी। जान दे ना माँ, लेट होण लाग रहे हो। ओ भाई, खा लूंगा। तू बाहर खा लिए रे, थोड़े रुपये कमाओ। भाई, रोटी तो जब मेरी गेला की दुश्मनी है क्या तेरी? ए, मैं घाल दूंगी ना। क्यों दुखी हो रही मौसी? झाड़ मार के राखी, बता दिया कर, मैं सारे दिन ठाली में बैठूं। हो जा, चल, आराम कर। रे, यो कित फंस गया? देर, तम क्यों दुखी हो? हाँ, बस इस उम्र में इन्हें तंग करी जाया करो, हो तो डाकनी। हाँ, घाल दे यार, मेरे हाथ टूट रहे हैं। बाय बाय जीजा, ध्यान से जाइयो। भूखा है क्या बेचारा? रोटी बनी है ना, आज उसने काम हो गया होगा ना, रोटी तो बखत ही बना देवे है। ले का दी, दिखा दे सिकला करना पाछे। अरे मौसी, एक बात बताओ मन्ने, काम ना, अपना घर का काम तो सारा दिन चाले है, हैं? जी करे जब रोटी खा ल्या हाँ, जी करे जब सो जावा हाँ। इब ऑफिस में तो कोई न्यू थोड़ी करण दे है। इब खाली पेट आत्मा मोसके, सारा दिन काम करेगा, 8 घंटे की ड्यूटी, न्यू अच्छा थोड़ी लागे है। मन तो बतेरा रोंदा पाओगा, बस थारी शर्म करके बोले कोन्या। इसी किम्मे बात कोनी सालू, अर मेरा भाई का स्वभाव इसा कोनी। अर वो भी भाभी सारा काम करे दे है, कदे कदे हो भी जा लेट। एक बात तो कहनी पड़ेगी मौसी, थारे दोनों के विचार सुन के जीजी खातर मन्ने तो ऐसा लागे है उसे का किमें गलतफहमी हो रही है। क्या की? और घर आया करे ना, जब मेरी माँ बड़ी परेशान रहे, क्यों सारी पूछे मेरी माँ, अक तेरे सासरिये किसे हैं बेटी, इतने दाऊ तो राखे हैं ना, फिर है ना मुंह हा लटका लिया करे। मैं तो कहा करूँ माँ तू ना पूछा कर, गलत बात हो जाए। फिर बताओगी कि सासू तो जिसी हो है, कोना टेम पे माँ पानी तक का ताला रखा है, ना, ये न्यू तो ना कहो है, मैं तो इसने अपनी बेटी ते भी फालतू राखूं हूँ। म्हारे तो कहे चीज के और सब जिम्मेदार डकी बाबू ना करे या है। मन्ने तो के बेरा, हमने तो वाही बात है, जिस घर आवा नी उस घर का के। जब तो ये मैं आई हूँ तो मन्ने देख्या थारा तो माहौल, सब किमे खाण पीण की न, रहण की न, सोण की न, सब क्या की तो मौज है। एक और बात सुन सालू, मतलब तू बता, ये ढाल का व्यवहार भी ना रखदी, भाभी भी राजी राजी बोल रहा है। लाइक मन्ने तो के बेरा गुल्लू, हाय मौसी, तू ही देखी, मन्ने के बेरा था तेरे पैर का गुमड़ा हो रहा है, हैं? जीजी का फोन गया था माँ धोरे, परसों परले दिन की बात थी शायद, मैं आई ने, उससे 2 दिन पहले की बात है, रोण लाग रही थी साने। क्यों? मेरी माँ ने पूछी थी, के बात होगी बेटी, आसंग कोना? न्यू बोली, आसंग भी कोना, ना कोई डॉक्टर के दिखाता, सासू है वा पैर का बहना लेकर पड़ी रहे है, सारा काम मन्ने करना पड़ा है। मेरी माँ ने जब तो मैं भेजी, अक देख का उसका सच में दिक्कत है, बयान नहीं कर रही है। अच्छा। और तन्ने के सोचे, एकदम क्यों आई हूँ मैं? फिर, हाँ, या बात भी है गुल्लू। कहो तो ठीक सै माँ तू। अब फोन करके भी तो आ सकती है, जाना है और तो। देख मौसी, कहनी तो चाहिए नहीं, अच्छा कोना लागा न्यू, पर साची बात बताऊं ना, इसकी है ना शुरू की आदत न्यू है। बेशक मेरी भाण हो, पर न्यू कहा करें, अक जो होई है वा कहनी पड़ेगी। न्यू ही थी, सवेरे कॉलेज के पहले लिकड़िया करती, रात ने 8-8 बजे बड़िया करती। और मेरी माँ जब भी पूछा करती ना कित थी, ऐसा बहाना मारा करती, भरोसा करना ही पड़ा करता। मन्ने तो बेरा हुंदा क्योंकि मैं तो गेल रहती और मैं खड़ी खड़ी न्यू देखी जाया करती, देख माँ आगे कितनी कितनी झूठ बोलने लगी, पाप चढ़ा न्यू। पाप तो लग गए है बाण। झूठ बोलणा के अच्छी बात सै? न्यू कह्या करै, साच बोल के चल्या जा, माँ बाप की आत्मा तै दुख ना पावै। इब तेरी माँ नै कितनी काहली आई होगी इस बात की, हैं, जब सच्चाई का बेरा लग गया होगा। आखिर कहणी तो नहीं चाहिए मौसी, के करूं, भाण मर रही है मेरी, हैं, करम ए इसे हैं इसके। चल छोड़ दे ना, अपणा क्यों दिमाग खराब करां। देख, चा का रुक्का मारै था, कोन्या बणी ना, मैं ल्याऊं बणा के बढ़िया सी अपणी मौसी खातर, हैं? अरे, हाथी के दांत खाण के और हैं भाई, दिखाण के और। शालू तो ठीक कहवै है, मैं तो वो कोनी भर रही हूँ खामखा की। मतलब इतना करते करते भी हमारी बुराई करै है के, हैं? जब तक है, अक सासू नै सासू बण के रहणा चाहिए, बहू कदे भी बेटी नहीं बण सकती। देख ले, तेरी आंख्यां आगै मैं क्या कमी राखूं? मेरे तो एक बात भी पल्लै ना पड़ रही माँ। अर मैं देखै ना, भाभी की मेर लेंदा ना सकूं। तो देख के कहवै सै, बोल्या गुमड़ां का बहाना लाई बैठी सै, सब क्याहें का ताला राखै। क्यां ताला राख दिया है माँ? कहण दे, न्यू कह्या करै अक नेकी कर अर दरिया में गेर। ना माँ, यो तो आच्छा दोगला रूप दिखाया भाभी नै, इसी लागदी तो कोन्या। अर या इसकी भाण आगी अर इसनै बता दी, तो हमनै बेरा पट गया, ना तो हम तो सांप नै दूध प्याण लाग रहे हां। ठीक है, जब बता तो भाई कोन्या, आजकल लोगां का भीतरले का बेरा ना को बाहरले का बेरा। कती जमा वो गोली लिया डॉक्टर धोरै, उसका फोन आ लिया डॉक्टर का, न्यू कहता गोली आ रही है, ले जाएगी। वो चेपी की कह था वो तो। चेपी भी ले आइए, अरे दो गोली ले आइए। ठीक सै। देखां दर्द में लाग जाता आराम। ठीक रखी तै साग नै। तन्नै कही थी तड़कै खा लिए रे रोटी, ताती और सेकूं तेरे खातर, बटेऊ खातर। तो खेत में जाऊं, तन्नै भी बेरा काम करूं सूं, तो ताती खा ली। ए, पागल हो रही के? क्यां तै, के कर दिया मन्नै? कर के दिया, एक काम कर, कस्सी भर ले रेत की, फेर गेर दे इसमें। आए तन्नै दिखता कोन्या बेटी, रोटी खाण लाग रही है, तू भी फूड हो। आए माँ, रोटी तो इन्नै ताती चाहिए, काम इतना करे हो, एक साड़ी कोन्या ल्याई जांदी इस पै। अरे। यो भी घंटा के साड़ी आला, जिब्बे लाग रही थी झाड़ू नोली चलाण, हैं? जुबान चाली नहीं तो झाड़ू चालण लागी तेरी। हाँ, तो या तो सोली भी चाल पड़ेगी, ठीक सै। तो सोली के तेरे पै लत्ते पहरण नै कोनी, दाऊं सुथरी साड़ी पहर रही और घणी धर रही। मानो को सो बेड ले, अलमारी ले, सारी तो भरी पड़ी, के ले गया? भरी पड़ी तो के बात हो? ए माँ, नई भी चाहिए इसनै एक आधी, सुन, लेके दे दे। सुण जे, पोंची बांधण जाऊंगी, पुराणी साड़ी पहन के जाऊंगी के मैं? अब सही तो कह सै। बांध के जाणी जरूरी के, तेरे भाई नै कह दिया, अड़ै आ जाएगा, तन्नै बेरा टाइम कोनी। क्यों कह दिए? अर टाइम नै के तू बैंक में लाग रहा है? चलना है मेरे गेल ना तन्नै भी, एक जोड़ी अपणी भी ले आइए सुथरी सी। जमींदारां का काम बैंक आळां तै भी भार्या हो है। उनके एतवार नै छुट्टी तो हो जाए, हमारी वा भी ना होंदी। अर तन्नै बेरा जीरी का टाइम चल रहा है, अर तू काम जागी। भाई, काम तो न्यू चलते रहेंगे, जाकै नै इसनै एक साड़ी दिवा ल्या सुथरी सी, क्यों लाणा तलै दब रहा है तू? हाँ माँ, या करी ना तन्नै काम की बात, आज लाग गया मेरी ए सासू सै, सीख ले किमे माँ तै तन्नै। सीख लिया, इसनै देख के सीखूंगा, तू जाड़े लूंगा, हैं? अरे, कुकड़ी दिखै है, सिर में मारूंगी। अरे माँ, इसकी कहूँ सूं। मन्नै उजाड़ रखा तेरे बाप का? अरे उजाड़ के रखे यार, हीरे। मन्नै क्या कर दिया? माँ बेटा मन्नै और पाड़ण लाग रही सै। पाटड़िया मारूंगी सिर में, देख लिए। ले, ले, ये लक्षण ले, इसके माँ बाप नै ये लक्षण दे रखे। मन्नै को खाणे नै टूक, बेरा था मन्नै, टूक खाण का टाइम तो खड़ा करनी इस। मन्नै बेरा है, साड़ी लेण का मारा रोवै है। ए डट जा न लंका। मन्नै क्या कर दिया? जी लेण दे, उन्नै टिकड़ा तो खा लेण दे, सारा दिन खेत में काम करके आया। छह रोटी पहर गया, टिकड़े नहीं खाए हैं। रोटी का टाइम तो कलेश ना करया कर ले। हर रहा तू। ये रे, इन्नू बोलणा आवे है। ना रे। देख लिए एक दिन छोड़ के डिगर जाएंगे ना, जब रोओगा हम गूठे दे देंगे ना। गूठे, मानू को किमे देण की जरूरत कोनी, पाणी कोनी रह रहा, क्या तन्नै भीतरला पाणी छोड़े कोनी राख्या कलियारी। माँ, मन्नै कह दिया ही ना, डालिए तो। ना तारा ही बे ल्या देगा। अरे फूकणी दिखा छोरे का तो मारी के बेरा ना मारी मन्नै, तेरा फोड़ दूंगी भोपळा। ये देख, या बैठ के ना हुई टुक्का के ऊपर। हाँ, और कैसा है? मैं तो खाऊंगी, काम नहीं करती तेरे घर में। अरे चला जा ना तू, तन्नै खा ली के रोटी? किसके टूक खाण दे है यार? आ रही घर में बाला, मेरे खेत में पहुंचा दी, खेत में जाऊं मैं। खेत में पाछे जाणा है, पहले बयानी चाल। बस ए, मंगा ली लहंगा चुन्नी, राजी बोल के तो कह रहा थी, वा भी ल्यावर, ये पहर लिए, तू भी जिद्दी खोरी हो रही सै जमा। चाट भेज दी के? चाट खा ले दोनों जणे, डांगरां की टाल कर दो। डांगरां की दे। माँ कह दे ना उसती, बयानी चाल पड़ेगा। ए बुआ डट जा, दिवा ल्यावेगा, सांस ले ले, टेटवा जी पड़ेगी कि ना तेरे? मन्नै पे दवा देना, तू कोन खा गया? मन्नै भी कोनी खाणी रोटी, कोनी खाणी। कलेश करी रख 24 घंटा है घर में। जमा भी कोनी खाऊं। अरे तो ना खाइए, मेरी ओर तो कसी खा जा, भूखी। रोटी ना खा तो। एक वा टींगरी सवावड़ा कट की जा कने, वा डकाए कोनी कर। तू नू चाह है ना कि मैं मर जाऊं और तेरा दूसरा ब्याह हो जा, कत्ती भी कोनी होण दूं नू। हे भगवान। बांध दिया कर माँ, जी मैं कर रहा हूँ। अरे काम करो, दोनों लठ ठा ल्यो और फोड़ लो आपस में एक दूसरे का। मेरे तलाकी हो। ना ही बहू की जीभ टकवा पड़े और ना तेरी। हाँ, अपना कोनी दिखता तन्ने, मन्ने मन्ने कहे जा है। बोला ना। मारूंगा ना सक पर अपना ना नहीं दिखता। उपड़ी से मेरे हाथ में। तार दे नीचे। हाँ तो ले दो देव जी। बेरा ना तेरा ध्यान कित है, मन मा उठी नहीं चले जा है तेरा नलका यो। पुराने कर ले। हाँ तो ले। तू की बात करे बेबे, तू तो खुद ही कर लिया करे। देख मन्ने बेण लाग रही है। कितने बेऊं? ध्यान तो कर तो, पाया में क्या तुम्हारे हाड़े से गेर देना सालू। आड़े खेलण की जरूरत ना है, ठीक सै? फेर न्यू कहेगी, अक मेरी सासू तो किमे काम ना करती, पागा बहाना ले खड़ी रह है। माँ, मन्ने कब कही है या बात? मन्ने तो ना कही। बस रहण दे, घणी बोलण की जरूरत ना है, ठीक सै? मन्ने बेरा है किसी की पूर गेरा है, रसोई में है, रसोई में न्यू न्यू छोड़ के आ रही है, चाहे उसमें मुस्से हांडो चून में, चाहे किम्मे हांडो। मैं कहूँ थी ना तमन्ना, मैं कहा ना पाछा धो लिए यो, तू भी मानी ही नहीं, मैं भी देख सारी भीज गई। एक काम ना छोड़ा है, एक ना पकड़ा है, एक ना छोड़ा है, एक ना पकड़ा है। काम करना तो बड़े सिर कर लिया कर, ना तो नाट जाया कर, मैं अपना आप कर लूंगी। ऊं भी तन्ने मेरे करे कराए पर पानी फेर रखा है, मैं कितना ही कर लूं, फिर भी तन्ने मेरा काम ना दिखता। क्यों, मेरा तो गुमड़ा लिकड़ रहा है ना पां में, मैं तो फंड कर रही हूँ। माँ, काम की क्यों बात करण लाग रहे हो? मन्ने तो आप तै कदे ना कही कि काम करो कि मत ना करो, मैं तो सारा अपना आप पे करूँ हूँ। और रही बात पानी की, तो नलके आ रहे थे, मैंने सोची पहले मोटर चला के यो धो दूँ, बाद में फिर बाल्टियां बाल्टियां लागना पड़ेगा, जा तै लाग गई थी मैं पहले। रहण दे भाभी, बहाने ना बनाया कर। आड़े खड़ा मैं न्यूए तो देखूं था, मैं के दिखा कितनी तेज हाथ चलाओ है। अरे हंस रो है काम करती आणा। देखिए सालू क्यों कर कहण लाग रहे हैं। देखिए सालू, मन्ने कोन दिखता के, मानती हूँ। हैं? अरे एक बात बताऊं जीजी, देख मेरे तो कुछ कहवा मत ना, क्यों मैं तो खुद मेहमान हूँ आड़े। और बता इसका के शिकायत लाओ भाभी तू है, थोड़ा पड़ी दिखण लाग रही है। शिकायत कोनी लगाती मैं, या घर में रहवे है तो या देखे भी तो है घर में सारी। तो हम भी रहा हाँ, ठीक है, जिनकी तू बुराई करती ना छकती। अरे मन्ने कौन सी कसर छोड़ दी तेरे ताई, कद बेटी बेटी करके ना बोली तन्ने मैं। तो माँ मन्ने आप अरे रहण दे, बेरा है जिसी माँ सूर जिसी मैं हूँ। ले, मेरे ती दे दे झाड़ू। ना, मैं आपे कर लूंगी। आपा करा दे तो पहला कर दे, कद सुखेंगे वो डांगर बाहर भी बांधने हैं, इसी करण वाली ना है तू। ना, वह चीज थोड़ी दिखे है माँ, बस टाइम पास करना हो भाभी ने। भाई, क्या तो इकट्ठे हो रहे हो और क्या बात हो रही है, इसी मन्ने भी तो बताओ। बात ने के बाबू, देखिए, एक जोटा हो गया, भाभी काम कोनी करती, बेरा ने के आ रहा है, पाँव तले। डट जा भाई, काम अब भाई और काम तू करे से, झाड़ू अगली हाथ में ले खड़ी से। बस ये बे, क्यों बात का बतंगड़ बना रहे हो? जिन्ने कहनी थी उन्ने कह ली, जिन्ने सुननी थी उन्ने सुन ली। अच्छा, बतंगड़ भी मैं बना रहा हूँ, मैं तो तेरे दीदा के आगा कहीं खड़ा होया सु, मन्ने तो थारी पंचायत जुड़ी है देखी से। हाँ, तो मैं झंडा झंडा ठा दी से, कर दी कोना कि मैं भी टाइम पास, टाइम पास करा बाबू, नू थोड़ी काम चाल्या करा। और 70 काम पड़े करने, वह कौन करेगा बता? भाई, कोई सारे बात ना। मिलके एक माणस के पाछे। हाँ बेटी, बोल तू। कोई बात ना, सारा काम मैं इब कर दूंगी, थम थोड़ा सा टाइम तो दो मन्ने। टाइम देण ने तड़का का टाइम में टाइम था भाभी, जनीत तो हो तेरी काम करण की। अरे भाई, टाइम रोज हुआ है। बस चुप हो जाओ, इब कोई नहीं बोलेगा। अरे वो गेर दे ही झाड़ू ना, भतेरी सफाई होगी। मुंह देखोगे कहीं पे? जा, अरे एक गिलास ही पानी गर्म कर दे मेरी खातिर, मन्ने दवाई लेनी से। छोड़ दे झाड़ू। लाऊं हूँ बाबू। अरे बुहारी तो दे जा। कोई बात नहीं, मैं बाद में। कीड़े चल जाएंगे, आड़े न्यू रहोगा तो। कट जा, भतेरी सफाई होगी। अब भाई तू एक काम कर, जाके होक्का भर दे, खड़ा लखाओ मत मेरे कान्या। और वो कूलर ने भी देख लिए भाई, उन्हें समरवा दे, साधारण डांगरा के ऊपर भी लाना से वो। 24 घंटे मेर मेर ले जी, ये करिए ना। हाँ, है के? देख ले री मौसी, कहना तो नहीं चाहिए, फिर भी ले फट दे कहवे थी ना मन्ने, अक देख ले सालू, या जाते कहवे कि मैं मेरी माँ ने बताऊं ये सारी बात आड़े ते। अक मेरी बहन तो बहुत दुखी है, पर मन्ने तो दिखा है ना दुखी कौन किसने कर रहा है। पढ़ी लिखी हूँ मैं तो, ज्ञान है सारा। या तो पागल मान रही मेरी माँ के डाल। मेरी नजरा तो छुप जाएगी के, न्यू बता। इब तो तन्ने बता दी, इब तो उन्हें और भी ध्यान देना पड़ेगा। एक बात बता, के कर लेंगी तेरी नजर? ये मौसा देख ले, क्यूकर काबू में कर रखा है। एक बार भी उसने कुछ नहीं बोला, तेरे तो ये बोला। कोई बात ना, मौसा तो मन्ने काबू में करना आवे है, ठीक है, पर इस ते सुलटना थोड़ा हा टेढ़ा लाग गया है मन्ने, क्यों प्यार प्रेम घणा दे दिया ना। और आज तो भड़का दी तो देख लिए, जिस दिन भी भड़का सके है सामने, तन्ने रोटियां के टोटे करवा देगी। जानू हूँ मैं तो, भाण है मेरी। फिर इस घर में उसकी रोटी कोन चलती, इस घर में मेरी रोटी चल रही है। इब तो मेरी कही ओड़ चल रहा है। चलो, वो तो आगे जो होगा, देखी जागा। ए वो मोटर चला। क्या करेगी तू? ए वो गेर दूं पानी। आड़े तो मात खाएगी, आप करेगी पाछा आराम कर जाके। तड़का आज तू यो काम करेगी, तड़का नू बेरा कोई काम छोड़ दी, बुढ़ड़ी आप करेगी। या ही तो बात, या फायदा ठा। हाँ, आजा, आजा। बाबू भी 70 कूलर धर रहा है, नू इन सारयां ने बेच के नया लिया। धूले धूले, इसमें तो के चक्कर कर रखा है यो? देख ले तू के चक्कर कर रखा है, देख, एक, दो, तीन, इतने कूलर सैं म्हारे घर में, जणा के ऊपर एक लगा ले जी, सारे खराब। आ तो एक काम कर ले ना, सारे ने डिगा के दो बढ़िया आ जाएंगे, बढ़िया ले लियो नए। सारे ने डिगा दे, लो लेणी आऊं जब कबाड़ी। कौन समझावे मेरे बाबू ने, देख्या नहीं तने? मैं बात करूंगी, मान जाएगा मौसा, इसी बात ना है। एक तरफा बात कर रहा है, ये भी देख ले भाभी कूकर मेरे लेण लग रहा था। लुगाई जात ए इसी हो है। अरे हमारे लिए तो मीठ बोली घणी है, ठीक है, लेकिन असलियत बेरा पटेगी ना, जब देखिए तू, ऐ ने फका के नहीं मारे तू। देखण लग रहा हूँ उसे दिन की बाट, अर किस दिन सारे ने इसकी सच्चाई का बेरा पटे। पर सालू, देख, बुरा ना मानिए, मैं एक बात कहना चाहूँ। देख, तेरी भाण का स्वभाव तो इब हमने बेरा पट ए रहा है, वो तने म्हारे तै सारी बात बता दी, लेकिन तेरा स्वभाव ना, वो म्हारा परिवार तै मिलता जुलता है। मेरी माँ ने भी पसंद है और मन्ने भी पसंद है। देख, जो भी फैसला होगा वो तेरा होगा, मैं कोई दबाव ना है। तू ब्याह करेगी मेरे गेल? कि मैं तो तन्ने पसंद करूँ। ब्याह? गोलू, देख, पसंद नापसंद की जड़ तक बात है ना, तो छोरा तो मन्ने ठीक लागे है, तेरे विचार अच्छे हैं, मैं सोच सकूँ हूँ, पर थारे घर में एक डर है मन्ने। मैं बताना ना चाहूँ थी, पर तन्ने जब ये ब्याह की कह दी, तो मेरी पूरी जिंदगी का सवाल है। अगर मन्ने इस घर में रहना है, तो वह बात शायद मन्ने तेरे ते डिस्कस करनी चाहिए। तो के बात सै देख, जब तू चाहवे है रिश्ता जोड़ना, जो भी बात सै ना, खुल के बता, क्योंकि मैं ना चाहता पाछा फिर कोई भी दिक्कत हो जिंदगी में। तेरे घर में मन्ने ना किसी तै दिक्कत कोना, पर तेरा भाई है ना, देखो, नू मत ना सोचिए कि मैं तेरे ते शिकायत करूँ हूँ या भाइया के मन पड़वाऊँ, पर जो मन्ने लाग्या है ना, और लाग्या कि वा है भी, उसकी नज़र मेरे खातर थोड़ी ठीक सी ना लगती मुझे। शौक की मतलब? देख, क्यूकर कहूँ मैं, तू नू सोचता होगा अक मेरी सोच इसी है। रहण दे, तन्ने किमे भी कहण की जरूरत ना है, सारी चीज समझ गया मैं। एक छोरी जद इतनी हिचकिचाया करे, जद वा इसा के बारे में इसा देखे, जो उसने कदे सोचा भी ना हो, महसूस भी ना करया हो। जब भी तो मन्ने पूरा भरोसा था उन पे, पर जीजा साली के जो मजाक होया करें, वह अलग होया करें। ये चुकर बोल रहे हैं, देखा है ना, वह सब ठीक कोन्या। बस रहण दे सालू, तू क्यों अपनी जबान गंदी करण लग रही है? के के कारनामे बताओगी इनके, हैं? ये कोनी किसे लायक भी। मैं तो नू कहूँ, ये इस घर में रहण का लायक कोन्या। दिमाग खराब करके धर रखा सै। अरे बता, कोई नू भी करया करे? ठीक सै मानना भाई, जीजा साली मजाक कर लिया करे, पर नू तड़कन गाम राम ने, मैं तो सोच सोच के दिमाग खराब होने लग रहा है। देख सालू, मैं देख तेरे ते इतना ही कहूँ, मैं तन्ने पसंद करूँ हूँ, और तेरी बात तो मन्ने लगा तू भी मन्ने पसंद करा है। मैं अपने रिश्ते की बात तो करूँगा घर ने, घर ने के है, किस तै बतलाना है। एक माँ है जो आप ही समझे है, माँ तै बताऊँगा, माँ का गजी करा करूँगा, और चौकी उसका इलाज भी करूँगा। वो तो तेरे कन क्या नाक ठा के देख जा, पर और किसी तै बताने की जरूरत ना है। तन्ने मेरे तै बता दी ना, वाई बहुत सै। तो भाई, किसा भाई, भाई, भाई कहने का जी ना करता। हाँ। ले बता, काम लाए रहे मेहमानां ने भी, काम करण आले साली और बतेरे हैं, जरूरी है के? छोड़ दिया कर इन कामां ने। बस जीजा, कर लिया मन्ने तो जितने दिन इस घर में काम करना था। के बात है, इतना भुंडा मुंह? सोची तो नू ही थी, महीना 10 दिन रह के जाऊंगी, पर कोन्या, बांधना पड़ेगा सामान। कोई बात ना, यो मुंह ठीक कर ले। ले, तेरे खातर काजू कतली ले आया हूँ, दिन की बाट देख्या कर दी। अक जीजा आओगा मेरे खातर के मैं ले आओगा खाण का। जीजा तो ठीक सै, घर में और तो कोन्या ठीक है, मन्ने कोन्या खाणी। क्यों? बेरा है, मिठाई खुआ के तू भी नू ही कहेगा अक म्हारे घर की बहू बन जा। बहू बन जा, के बात हुई है? न्यू क्यूकर बोलण लाग रही है? किसने दिमाग खराब कर दिया तेरा? दिमाग खराब करने रह रहा तेरा भाई। शर्म कोनी आती जीजा, नू बताओ, रे थारे घर में कोई स्याणी सुवासण छोरी आ जाए तो उसने घेरण की सोच ल्यो हो तम। छोड़ ने, क्यों दिमाग पर लोड गेर रही है? ला खा ले। इतना छो, मन्ने आज ती नी देख्या तेरे में सालू। बात के हुई है, बात बता। काजू कतली ए बाबत बाट देख्या करदी, के होया है? ना, मन्ने एक बात बताओ तमे, थारे घर में कोई स्याणी सुवासण छोरी आ जाए तो के तू घेरण की कोशिश करया करोगे उसने? वो तेरा छोटा भाई चेप हो रहा जमा मेरे, नू कह मन्ने तो ब्याह करना है, धमकी देवे है मन्ने। नू आई थी के मैं। ये गुल्लो ने तो खा लिए, के करूं इसका, के ना करूं, मेरे तो समझ में नहीं आ रहा। रोवे क्या? छुट्टी काटण आई थी, अड़े बंदड़ी बनाण ने हो रहा जमा। तो फिर यू काम क्यों करण लाग रही है? तेरी माँ पे दया आ जा, मन्ने तो लाग रही थी एकली, लेकिन मैं कर दूं छो छो में, और के करूं? मन्ने तो इतना भरोसा, ढूंढ में छोड़ के तो न्यू जाऊं हूं, पावा किमे और ए सांग होया। हाँ, तन्ने तो सारा ही भरोसा है ना, ढूंगा ढूंगा लाई बैठा, शर्म आवे भाई तन्ने? अरे मेरी तो ठीक सै, तेरी शर्म कड़े भाज रही है, लत्ते तार रहा तू कती ए। अच्छा, उघाड़ा हांडूं मैं तो। अरे मैं नू कहूं बड्डा भाई सा, बड्डा भाई आले काम राख ले, ठीक है। तू शर्म करे है किमे? के शर्म करूं मैं? तन्ने आवे कोई शर्म है? जब तन्ने ब्याह भी करना था तो मन्ने बता देंदा, मुंह माथा फूक देंदा। रहण दो ना। जब इतनी जवानी फूटण लाग रही है तो बता दे एक बार। ना मेरे परथे की के जरूरत सै भाई, तू करवा ले परथा, तन्ने घणी मन्नो भावे सै ना। ए, क्यों जमा ए बह थे डूब रहा? मैं नू कहण ला रहा हूँ गुल्लू, सुधर जा, मान जा, ना तेरे मारूंगा रपटा, पूणी आओगी, धरती में सिर जाग लागा तेरा। अपनी कमी लकोण खातर मेरे ऊपर थोपण ला रहा है सब किमे। अंगद बणन ने तो रहण दे, अठाऊं बड्डा बड्डा बण के रह ले, हाथ मन्ने भी ठाणे। अरे मैं कित्ते ना अंगद बणदा, तू एकला है बाहुबली, सब किमे तन्ने चाहिए। अरे घर ने मेहमान आ, मेहमान भगवान का रूप होया करे। या बात तू सोच रहा, मन्ने कहण लाग रहा है। मैं तो घणी सोचूं, जिते कहण लग रहा हूँ तेरे तै। ओहो। तू डांट ले जबान ने। बात क्या हो रही है? मैं तेरा लाल ने डांट लिया, मरेगा नहीं मेरे हाथ से। इसने पूछ ना माँ, के के गुल खिलाण लाग रहा है। बेइज्जती करवाओगा यो, गांव में नाम ऊंचा करवाओगा। तन्ने तो धुंडा पर आ दिया होगा जणू दाऊं। अरे तेरे की ढाल तो कोनी, डूबता तो कोनी, बेशरम है, शर्म कर ले। मैं माँ डांट ले बताऊं, इसने बतेरी शर्म हो ली है। लुगाई धोरे खड़ी सै, फिर भी देख कितना चप्पड़ चप्पड़ बोलने लग रहा है। फिर न्यू कहा, भाई ने मारे मेरे, भाई ने मारे मेरे। अरे इसे भाई तै तो मैं बिन भाइयां के रह जांदा ना, वो ठीक था। अच्छा, खड्डे खोदा तू, कितने के भरा तेरे? बाहर तो बतेरे झेरे भर लिए, अब घरां करण लागे ये काम। अरे घर तो तन्ने कौन छोड़ा, खुद के भीतरले में झांक के देखता हूँ। अरे बाड़ा तो तन्ने बना रखा, सूर, डट जा, तू डट जा। मानू को। माँ टका ले, इसने डांट ले। तू ही बता दे के बात होगी। मैं बताऊंगी क्या बात होगी। तेरे बोए बेगन है ये सारे, समझ गई? उत्पात तू मचावे, नानी खसम करे, दोहता डंड भरे। ये तो इसने क्यों कहण लाग रही है? अच्छा। इसका क्या खोट है? अच्छा। जिसमें कमी है वो चुपचाप खड़ा है, इसने कमी कोना। इसमें कमी कोना, 70 कमी हो रही सै। बस कर ने मौसी, बस कर, बात खत्म। तू रुक जा सालू, तू भी रुक जा, के तू बता ना सालू। सालू क्या बताओगी? इसने क्या डराने लग रहा है? मेरे तो बात करे। डरा के दिया? ओ भाई, डट जा, मैं किससे बात करे, क्या बात कर ले? असेंबली है यार, ये बना रखा है तुमने घर का? असेंबली ये बना रखी है बाबू, असेंबली है। सुन के तो राजी कोन किसे साले की। किसे साले की? एक इसमें खोट कोनी, एक इसकी बन्नो में खोट कोनी, और सारा अरे तू कर ले ना। तू है दूध का धोया और तू है सबके में। चल, एक तो ये गाली गुली छोड़ दो। ये साले ससुर, ये क्या होया कर रही है? किसने सिखा दी थाती ये बात? रहने दे बाबू, तू भी घाट ना सा। तू चाल, ले, सारे बीच में आके पड़ जा। जायज बात का नहीं बोल्या करे। चल। जायज बात कर, राणी कहने मचा रहा क्या ढूंढ में? चल रे। पर्दे के साथ। चुप हो जाई बे। क्या चुप हो जा बाबू? ये सुन रहा क्या थारे आड़े ढूंढ में पड़ता है ना। कर ले काम धाम। ना, या क्या ना, भीतर चली जा, आ जा। तू भी जा, अरे तू क्या करे सै? समझा नहीं सकती इन बालकां ने? क्या समझा दूं? इतना भूंडा राणी कहने मचाया करे। अरे बात का मन्ने इब ती नहीं बेरा पट लिया है, किस बात पर लड़ा थे ये? अरे मैं न्यू सोचूं था, मन्ने कोने बेरा, इब आया हूँ, तू अड़े फरकड्डे थी गई, मतलब बात का ना बेरा। वो अपनी कवा सा, वो अपनी कवा, मेरा न्यू समझ में ना आती बात के है, हैं? और या एक बात बताऊं, इस घर में बात जरूर हो है, पर मेरे तो लको का होण लाग रहा है सब के। न्यू या बहू है ना, आर्या की दादी हो रही है। चुप हो जा ने, हाथ जोड़न लाग रहा हूँ, मत ना मेरे खोपरे ने खा, तू मेरी नस पाट जाएगी। तेरे भी मेरे पे पार बसावा है, कह ले, दे ले प्रसाद मन दाऊं, सारा धंधा पीटूं, और फिर या राणी गण मच है, इसने सुलझाऊं। मनुआ जी, चक्कर के है? अरे जिस घर में कदे कीड़ी तई का खुड़का नहीं होया, आज एक दूसरे के माथे लाल करण ने हो रहे सैं। इस घर में कलह नाम की चीज नहीं थी, आज रोला बुझण का नाम नहीं ले रहा। सै तो किमे न किमे बात, कुछ ना कुछ तो ऊपरी बाल चाल रही सै घर में, लेकिन बात के है वा समझ में नहीं आ रही। सारे के दिमाग पर नोट होए हांडे हैं, कोई किसे ने किमे जानदा ही नहीं। चक्कर के चाल रहा सै, कहानी जाग के डटेगी। दाम फैला दे इनने, अर सुक्या पाछे कूट लेंगे रे, मूंग लिकड़ आवेंगी। राम बरसन ना हो रहा है, बाहर गेरे जाइए, पाछे भीतर टोणी पड़ेंगी। ये तो के बात होगी, सूख जाण दे। राम तक कती बतळा रही सै या लुगाई तो, बरसण ना हो रहा है। ओ, राम राम। राम राम। राम राम चौधरी साहब, आज तड़के पहले क्यूकर दर्शन दिए? खाट ल्या रे बेटा भाज कै नै। और सुनाओ जी, घर बार ठीक सै? मैं तो ठीक सूं, आप अपनी बताओ, सब ठीक सै ना? बस ठीक सां जी, दया है मालिक की, कर रहे हैं टाइम पास। हटिए मौसा एक बार। अच्छा बेटा, खाट लिया। बैठ जा। साइकिल ले आए, शालू नै नहीं लिया गेल्यां। हाँ। शालू तो सच्चे लिया उसने भी। माले किते छोड़ण आ गए। ना, ना। बैठो ना एक बार। मैं तो बैठो जी, बैठो। जा था किते काम है। हाँ। फिर मैं भी बैठे जाऊं। हाँ, लो भाई, मखा ले समधण भी सै, मखा बेरा लियाऊं, तबीयत किसी रह है। 1.5 किलोमीटर का बीचा रह गया था थारा, मैं जा करके फेटण आ गया। कोई बात नहीं, बहुत अच्छी बात है। जा बेटी, चाय पाणी बणा किमे। और के? अरे घर सै थारा, सौ बार आओ और सौ बार जाओ, म्हारे तो भाग खुल जा, थारे पां जी पड़े सैं। और सही बात। तड़कै ही तड़कै मैं तो न्यू कहूं, भगवान ये सूरज क्यूकर काढ़्या आज? चौधरी साहब। बस सब म्हारा सवेरे पहले आ गए। और खेती बाड़ी ठीक है मौसा? खेती बाड़ी ठीक सै बेटा, सब सही है, चाल रहा है बस, बाकी ठीक सै सब। ना ना मौसा, किमे नहीं ठीक लाग रहा मन्नै तो। तेरी जुबान और आंख दोनों अलग अलग चाल रही सै। बता दे म्हारे कान्ही लखा के, के बात सै के नहीं। अर आखिरी में तो रिश्तेदार रिश्तेदार के काम आया रे। बस। सही बात सै जी, जीभ ना दाबो, जो बात सै वा बताओ। न्यू सोच के साची बूझो तो। ले मौसा, पाणी पी ले। हाँ बेटा, बणी रह, खुश रह। मखा ले चाल, समधण धोरै थोड़ा सा बैठ आइए, माड़ा मन हल्का हो जाएगा। मैं बेरा ना मौसा, शालू का तो थमने के कर रखा है, तो उसका जी लगदा है कोनी। और के, बिना बताए चली गई। मखा तमन्ना नै बुलाई होगी, कोई ना, बाळक सा हांड्या है। अरे, उसका ऐसा ही चुलबुला सा सुभाव सै, आड़ै भी न्यू रहै सै वा, के करां, हम न्यू ना बुलांदे जी। कोई बात ना, उस छोरी के सहारे उसका जी लाग रहा है। देखो। वो तो जी करे ना जब चली जा सै। सही कहण लाग रही है मेरी माँ। और उस तै हम घणी सी न्यू कोनी कहंदे, वा हमने गोद सी ले राखी सै, गोद ए ले राखी, गोद सी के होता, माँ बाप तो मर रहे हैं उसके, तो वा म्हारे में घाट एज राखे सै, अर तमन्ना में घणा। डट, डट जा ना, सारी ना बता। अरे तो के बात हो गई, अब मेरा तो बाप समान सै, बात कर ले तो के दिक्कत होगी? घर का आदमी सै, के बाहर का सै? न्यू सै जी, वा न्यू सोचै सै कि मेरे में भेदभाव राखै सै, अर हम राखां उसनै जान तै भी प्यारी, पर उसका बेरा है ना, के बिजली पड़ रही सै, जी ए नहीं लगता इस घर में तो टिकरी का। बहुत अच्छी तरियां यार, मैं तो न्यू कहूँ, वा बहू है तमन्ना, उससे भी फालतू तुम उसने राखो बेटी, और बेटी तो वा थारी ए सै, पर वा बिना बताए जा रही आड़े तै। ले मौसा, किसी बात करे है, सारी हाण न्यूए जावां, कोई बता के कोन जावां, कदे कॉलेज में बता के गई ना, कदे गाम गमीण गई तो बता के गई ना। अर थमने बेरा ए सै, बाळकां तै कह दे, अर माड़ी सोच जा। कोई बात ना, वो तो मन इसा चंचल हो जाए रे किसे किसे बाळक का, पर ईब तो स्याणी हो रही सै, ईब तो इसका कोई रिश्ता विश्ता मैं न्यू सोचूं हूँ अक म्हारे गुल्लू की गेल्या देख लिया तै, जे तम कहो तो। ना, ना जी, हमने तो रिश्ता कर रख्या छोरी का, ब्याह करांगे ईब। रिश्ता कर रख्या है? अर मन्ने न्यू लागे है जणू तो या बेटी है अर म्हारला गुल्लू है, दोनों का आपस में मन मिल रहा हो। ये बौली बौली बात करे मौसा, के कती बौली पिया आज सुबेरे सुबेरे। बांग भरवा राखी छोरी हमने तो, मन को सारे काम रेडी सै भाई, ये दो पीसे इकट्ठे हो जाए अर पीले हाथ कर दूंगा। और के? म्हारे आगे तो कोई जिक्र भी ना करे इस छोरी ने, भाई मंजू है कह दे या तमने कदे फोन पे बताया हो। हमने बेरा ही नहीं। बता राखी हूँ, मखा वा खुद फूट जाएगी। ममता ऐसी। अरे तमन्ना ने भी तो बेरा सै इस बात का, और उसने नहीं बताई थारे तै। तो म्हारे गाम में क्या तुम लड़ण लाग रहे हो, भीतर चलो ना पंखे तले। अरे गाम नाड़ा के आग पड़े सै जमाए। डट जा। इब तेरे के हो गया, क्यों रड़ान लाग रही है? जोड़ पे देखो, इसा थोबड़ा देखना सारी हाण। चूम क्यां ताण लाग रही हो? पहले पूछ तो ले, के हो गया? थारे तो ये सीन खत्म ना होंदे, कोड्डे पे देख ले, थारा यू सांग सलेमा, जोड़ पे देखो, बै, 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 बै। ढूंढ मत अच्छा बिच्छा जा आदमी। थारे ये रंडी रोने कितने कद खत्म होंगे, न्यू बता दो मने। घर आवन आदमी कम से कम चाह पानी किमे ल्या के दिया करे, पर ना, बूढ़ी मुंह बना लेंगे, शकल या सड़ी ओड़े। हाँ, तो वही तो बात मैं कहूँ हूँ कि मेरे तो गलती के हो रही है? मन मा वो ही छो मा जाए, बाप देख लो, नुए माँ छो मा जाए, नुए देवर छो मा आवे, क्यां खातर, मन्ने इसा के कर रखा है? पागल थोड़ी है म्हारे घर के, किमे न किमे बक्या होगा तन्ने, किसे काम ने नाटी होगी। अरे रो के के दिखावे है? के डिमांड नहीं, किमे मंगाणा होगा, जब रोंदी होगी, बता दे, मैं उए ले आऊंगा। किमे ना चाहिए मन्ने, पहला गाल बक ले, सिर फोड़ दे मेरा, और किमे तो गया घुसड़ में, आते ही सिर पर चढ़ गया। अरे तेरी गए, तेरा तो वो एक काम हो रहा है, लड़े बराबर रोवे बाद। अरे तेरे तै बढ़िया तो कम तै कम वा सालू है, आंदे एक गिलास पाणी का तो प्या दिया उसने, पर ना, तेरे तो भूं, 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 जो ढाला देख ले, यो एक काम। तो ये ल्याऊं थी ना मैं पाणी भी। रेल चलाओगी तू, सिर फोड़ दे, न्यू कर दे, उल्टी बात करवा ले, तेरे पर कितनी है। अरे तो ये लक्षण रहे ना, कुआं मारे के दाब भी दूंगा तने मैं। ये मेरा के लुगाई पल्ले ला दी। इसी के नफरत हुई जो मार के ही दाब दोगे? के लुगाई पल्ले लगा दी, के कर दिया मन्ने? तो तने कसर के छोड़ी है? न्यू बता दे, तने या कसर छोड़ी है? घर आए पाछा कदे पूछा हाल चाल है? ऑफिस में किसा दिन गया तेरा? वो ना इसी तिसी में गया सबके में। तेरी सुन लो, तेरी करम का थक, ओड बड़ी भाई न्यू खोल के बैठ जाएगी। ले पढ़ ले, ये मेरी गेल्या न्यू कर दिया, न्यू कर दिया, तेरी गेल्या न्यूए होण की है, न्यूए रहेगी तू सारी हाण। ठीक सै। तो बात तो सुन लो मेरी। चुप रह, बोला मत मेरी गेल्या, माथा मत मारे, नाड़े मारूंगा धोल तेरे। आ जा घरां, जा तो ढूंढ में पड़न का जी कोन करता। मुझे समझ में ना आ रही, कर के राख्या मन्ने। फिर? फिर के? मेरे तो सहज सहज इनकी सारी असलियत आगे आ गई। अरे सालू का तो रिश्ता पक्का कर रखा है अगले ने। फिर ये बिना बताए क्यां तै आवै थी जब? कम तै कम न्यू घरां बेरा तो पटणा चाहिए, छोरी कित जा अर कित ना जानती। या शुरू तै इसी रही है, अड़मोड़ रही है, स्कूल कॉलेज में भी रोले झगड़े में इसका बत्ती ध्यान रहा सै, पढ़ाई लिखाई में घाट है। तमन्ना न्यू कहै थी, अक मेरी माँ है ना, शालू ना मेरे तै भी घणा प्यार करे है। फिर कोई छोरी न्यू क्यूकर कर सके है? अरे या अपने घर क्यां की कितनी बुराई करण लाग रही है। अर मन्ने तो उड़ै जाए पाछे बेरा पट्या है, वे तो जी छिड़के सै इसके ऊपर है। अर वे तो फोन के ऊपर भी इसने कहा करे कि बेटी तन्ने आ जावां लेण, लेकिन इसकी हाँ बिना उनकी भी हिम्मत कोन्या। अगले न्यू डरे सैं, इनने के घर ने दे दे गाल और म्हारी बनान माटी कर देगी, इतने डरे सैं। इसतै तो अड़ोस पड़ोस के छोरे छोरी किसे की भी बातचीत कोन्या। सारयां ने इसतै तोड़ राखी है। क्यों? या बोलण जोगी सै कोन्या आस पड़ोस में कित्ते भी, सबकी गेल्या तो न्यू सींग फंसाए राखे है। तो तमन्ना गेल्या जाए तो ना बनती के इसकी, बेरा ना। मेरी गेल्या जब भी बात करे है ना, जब तमन्ना न्यू, तमन्ना न्यू, मेरी माँ न्यू। अरे तो बावली, मेरे दिमाग में या बात आण लाग रही है, जाए तो मैंने तेरे आगे जिक्र करया सै। तू एक बात बता, तमन्ना ने आज ती कोई भी इसी खरी खोटी हरकत तेरे आंख्यां के सामने तेरी गेल करी है? ना, कदे मतलब भी कोन्या। नहीं करी ना? तो उसके बताए पाछे तन्ने न्यू लागी होगी ना, अक तमन्ना गलत कहती होगी। सारे के सारे खूंटे खोदे होड़ मन्ने लागे, छोरी सालू के सै, दोनों भाई राम लक्ष्मण के सै, जब एक दूसरे लड़े कोन्या। गाल ती ना पक्की, उल्टा नहीं बोल्या कदे छोटला बडले नै अर बडला छोटले नै, लेकिन इब देख लहू के तसाए हो जाए हैं। दिमाग में तो मेरे भी आवै थी, अक ये किमे न किमे घर में कोई ऊपरी फटकार आ रही है, तो पर न्यू नहीं बेरा था, यो ऊपरी फटकार है या जींती जागती है। अरे, या ऐसा है, अर तू न्यू देख ने, दोनों बालक जब आपस में लड़न लाग जा सैं, अर तो साईं दाईं सालू तै भरवाओगे, वो न्यू कहेगा है ना सालू, और वो न्यू कहेगा है ना सालू, और दोनों की नाट जाए, ना मन्ने ना बेरा जीजा, ना मन्ने ना बेरा, मन्ने ना बेरा। हाँ, मेरे तै भी तो न्यू कह थी, हे मौसी, क्यों टेंशन ले है, बुढ़ापे में बीमार हो जाएगी, इनकी टेंशन लेगी तो। इसका मतलब टेंशन या दे रही है। हाँ, या तो सै नाश की जड़। और न्यू कह दिया करे सै, मंदिर का जब चोर पुजारी हो जा सै ना, तो थ्याया नहीं करता। म्हारे घर में सेंध लावण आली याए थी, और हम न्यू सोचां अक ओपरी पराई, अरे ओपरी पराई के होती, या सै नाश की जड़। ओहो, मैं भी कहूँ, अक या म्हारे घर में पाड़ तिवाड़े क्यों करवा रही है? ना तो न्यू बताओ ना, ओड़ जवान छोरी किसे के घर में इतने दिन क्यों रुकेगी? किमे न किमे इसने फायदा है, तो फायदे का बेरा पट्या है ईब। ईब तू देख, ईब मैं इससे के मुंह तै न्यू उगलवाऊंगी, अक या के तै करण आई थी और के या करणा चाहवै थी। बस, ईब शाणपत छोड़कर छानबीन पै आ जा, बता दी है तेरे ती। एक बार जा आइए उनके। मौसी। हाँ बेटी। मन्ने किमे बात करनी है थारे तै। हाँ, बता। वो देख ले न मेरे जीजी ने। के हो गया? मेरे तै न्यू कहवै, घर तै चली जा, मन्ने कोना राखणी। मन्ने तो कुछ कही भी कोना उस ताईं। क्यों? ये मन्ने के बेरा, जला है मेरे तै। अच्छा। हाँ, उसने न्यू लागण लगा ने, अक मैं थारे हक में बोलूं हूँ। जब भूंडी लागण लगी उसने। अच्छा। हाँ, तू करे ना बात। सुना के? मन्ने। माड़ा ताता पाणी की कहिए, ताता पाणी धर देगी। ए बहू। ताता पाणी क्यों कहो है मेरी बात का? तेरे बाबू ने दवाई लेणी है। अब वो मन्ने भेजण लाग रही घर ते। आए, आगी तो सुन। हाँ? या शालू के कहण लाग रही है? न्यू कहे तू इसने घरां राख के राजी कोन्या, न्यू कहे के अड़े ते चली जा। ना माँ, मन्ने तो इसा किम्मे ना कहा। शालू, क्यों झूठ बोलण लाग रही है बेबे? मन्ने कद कही है तेरे ते ये बात? मतलब तो वो ही था, कहण तो लाग रही थी कद जागी। बेबे, मन्ने इसा किम्मे भी ना कहा। इसने ना कही होगी। ले गुल्लू ने बुलाऊं। गुल्लू रे। मामा। साग बना दिया? गुल्लू ने क्यां ते बुलाओ? गुल्लू रे। सब्जी तो बना दी। बना दी। तावली रोटी सेक दो। उरे ना। सुन भाई, एक बार तेरी माँ की बात। वो बेटा, देख, ब्याहण जोगा हो गया अर हमने भी चिंता हो रही है। शालू सै तय अर म्हारा भी मन भारी है, तो मैंने सोचू थी ब्याह कर लूं। वह बात तो अच्छा किया ना, घर के देखेंगे, मैं थोड़ी फैसला कर सकूं। कोई बात ना, फिर के बात होगी, घर के के देखणे हैं, या म्हारा आ रही है, तू भी आ जाएगी। तन्ने कही तो थी मैं कर लूंगी ब्याह। नू थोड़ी कही थी बे कर लूंगी ब्याह, वो तो आगे क्या आगे करांगे। अरे बात। ये बात कद हो ली? सौखी कित है? वो तो भीतर ही है माँ। ए, बोलिए। आप बोल लो। सौखी रे, ए सौखी। सौखी रे, आइए भाई, तेरे बिना काम खुंड रहा है, बेटी, तू भी डट जा। वो रुक जा बे, के तावल हो रही है? भाई। सौखी। हाँ, माँ। मैंने कहू थी बेटा, देख, तमन्ना तो देख कोन्या ही भाई, ना तो काम धाम ढंग तै करती, माँ। और ना भाई या राखण की रह रही। क्यों? या लवा लुतरी घणी लाण लाग गी। इबे इसा बालक मन्ने तो देख तन्ने बेरा घर में खटाव कोन्या, तो हम है ना अपनी बहू इसने बना लिया। हाँ, तेरा ब्याह दूं। किसी बात करो, मन्ने क्यों ब्याह दोगे किसी के भी? कदे गुल्लू का ब्याह दूं, कदे इसका ब्याह दूं। तो फिर तू तो चाहवै थी। हाँ, मैंने तो कदे ना चाही या बात। अरे, कही कोना तेरे ती। ए माँ, दिमाग का नट नट ढीला हो लिया के तेरा? रोज रोज पड़ते हुए आ रहा हो तो रे, के कहण लाग रही है तू? रहण दे, रहण दे, माँ का आगे ना भीगी बिल्ली बने, तेरे तो सै जी में। अरे तू रुकेगा कि मैं लेके मानेगा? लेना क्यों था? मेरे भी समझ में आ गई, जद लड़ाई कर रही हो मेरी गैल। और भाभी, माँ ले मैं ले ले, तू भी इसके गेल ले, के करके मानेगी? के चाहवे तू, देखे इसका नहीं आडा आडा। माँ समझा ले, डांट ले इसने। एकदम समझो, आगे लड़ाई क्यों होने लग रही है? तो बेटी, ना तन्ने गुल्लू गेल्या ब्याह करवाना, ना तन्ने शौकी गेल्या ब्याह करवाना। और या है, देखी, या तो म्हारे घर की बहू है, इसने तो हम काढां क्यूकर, है ना? तो फायदा इस समय है, अब तू अपना बैग ठा और अपने घर आ जा। ना, ना, ये मैं घर, हाँ, हाँ। घरां क्यों जाऊं? क्यों? अड़े के है? किस रिश्ते ते रवा है? गाँव नाश करा के जागी के बेटी? किसी बात करो मौसा, मन्ने बेरा तम बुरा मान रहे हो। हम बुरा ना मान रहे। मजाक करता, जीजा साली मजाक नहीं ना करे। म्हारी गेल्या इसे मजाक ना करे। हम सा साधारण परिवार, म्हारे घर में कोई ऐसी खटपट आज ती होई कोन्या है। और जिस दिन तै तू आई है ना, उस दिन तै सारा सबके उल्टा होण लाग रहा है। ये मेरे बालक सा ना, एक दूसरे तै न्यू कहा करते, "भाई, तेरा काम मैं कर दूंगा, तू जा।" आज ये कट कट के मरण न हो रहे हैं। वाह, कदे म्हारे स्यामी उल्टी ना बोली, कदे म्हारे काम ने ना नाटी। और तू के कह है, अक वा गलत सै? गलत तेरा अपना आपा है। तू न्यू सोचे थी, अक जिसा मेरा पीहर में बर्ताव है ना, इसा आड़े कर दे। हाँ, तो के आड़े ना चाले। क्यों ना चाले? नू तो उसे की चालेगी, उड़े उसकी माँ है, क्यों इसकी सागी है तो उड़े मेर लेवे, आड़े तम मेर लेओ। गया था तेरा बाबू इसकी माँ धोरे भी, वा तेरी माँ घणी है और उसकी घाट सै। सौतेली, सौतेली रहा करे। ना करती वा, सिर्फ न्यू सोच के, कदे फोन पे लड़ पड़े मेरी गेल्या, उड़े जांगी तो कितनी बेइज्जती करेगी, तेरे तो इतने डरे सै वे। बेटी, अपनी इस जबान ने थोड़ा हक काबू में रखा कर। और हाँ, शौकी बेटा, तेरे भाई के खिलाफ तू किसने भड़काया? इसने। और भाई, तू तेरे भाई के खिलाफ किसने भड़काया? इसने। अरे बेटा, तेरी माँ के अर इस बोड़िया के बीच में राड़ घाली किसने? इसने। थारा आई के मैं माड़ी मोटी समझ में के चाल रहा सै इस घर में? घर तक कौन जाएगी? या। हाथ जोड़ा। गलती हो गई। होगी ना, अपने घर जाकर सुधार ले। अगले घर जाना है ना। मैं तो कभी सपने में भी ना सोचूं, अब तू मेरे को नू का आवे। ठीक है, अपने आप के ना सुधार, और इसके माँ बाप ने जी लेण दे। म्हारे घर में दोबारा ना आइए। जा बेटी, और जब मैं रह जाता फोन कर दिए, कदे लेण आ जा, हम पहुंचा देंगे। बड़ी शाणी। भाई। के हूँ, आगे तो थोड़ा ध्यान ते रहा करो। क्यों माड़ा मन कर रही है, हैं? तेरी बाहण है जो तेरा घर उजड़वाणा चाहवै थी। अर मैं तो बेटी न्यू कहूँ हूँ, अक चलो या तो इसकी बाहण थी, कोए बाहर का भी इस तरियां की बात करे ना, तो भाई सारे बैठ्या करो, उस बात नै सारे आगै बताया करो, अक वा बात होई सै अक नहीं होई सै, पाछै कोई फैसला लिया करो। हमने के बेरा था माँ, हम तो न्यू सोचां थे म्हारी अपणी है। पर तेरा बाप इसे अपणे तै तो गैर भले माँ, होगी गलती, कोई बात ना, छोड़ो। यो तेरा बाप उनकै जावै ना, हमनै बेरा पट्टा है, यो तो उनका होका आया है। ठीक है कहा रे माँ, उसका ना के में दवाई लागे, जिसके सीख पराई लागे। इसी बाहण तो किसे नै ना। अर गोलू, कोई बात ना, मन्ने भी घणी कह दी यार तेरे को। अरे कह दी, कवा दी, बात नै खत्म करो। हो जा रहा था, तू मोटरसाइकिल धो ले तरीके। वो तो होगा, मैं धो आऊंगा बाबू। मैं धो दूंगा भाई, थारा बाप सूं।